रेलवे लाइन धरो पटड़ी धरो है मैं ना रेलवे लाइन धरो अब एक्सप्रेस हो अब स्पीड दिखाओ चलो रेडी फोड़ देलक बलिकारी तो लोटवे ले भी तो रे फोड़ देलक बार बार कहिला पूजा हां कि सब जगह पर बचा के मरनी हां इशारा कर देबो सतर्क रहो हां ना तो कहियो अचानक के मार देबे लाइन में पिस्टन खराब हो जाए हां बाद में तोरे दुख हो जाए एकरा कहे दुख होई रे डॉक्टर साहब पुरस्कार दिल बनी हमरो के ले ला पूजा ले ला तोहरो रुपया पुरस्कार बा डॉक्टर साहब के आजीवन पद प्रतिष्ठा में बढ़ोतरी हो हां यही ईश्वर से हमनी के कामना करब जा अब चली आई हां जी लगभग सुमिरन वंदना हमनी के गौनी हजार हां एकरा बाद भाई अजीत जी खाड़ भइले हां हलचल जी कले की गीतिया चारे गो गौला हां लेकिन 1 घंटा 39 मिनट गौला ज्यादा तो तू कोनो कम नहीं खो ना तू 1 घंटा 38 मिनट गौले
ऐसे कम ना गौला प्रसंग गौले एक बाद शोक गीत गौले ओकरा पहले एगो गीत गौले एक बाद जानिए कि गजल गौले गजल के गजन क देले आ एक बाद जानिए कि हमारा के बोलत रे अच्छा सुमिरन बंदना मोहम्मद के कोनो खराब बात ना बोलनी ना जी बोलनी ना लेकिन ही हमारा पातना खिसियाइल बड़े नु जैसे बुझात हो कि इनकर हम धान कटले हो हां अतना ही गरमा गरमा हमरा के बोलो तरे नु नमस्कार है कैसे कहलो कैसे कहलो गणेश जी के बात कहलो उ गणेश जी के सुर ना रहे कौन गणेश जी के सुर नहीं खे तनी हमर से बताइबो कौन गणेश जी के सुर नहीं खे अच्छा जाए तो हम जौन गौनी है ओ गणेश जी के सुर नहीं खे काहे सुरहवा तू चोरा ले पछिला बेगी में चोरा ले कौनो बात तोप के कहाई नहीं अभी तो मैं का हटा के फुहर बोलता रे लेकिन हम ना बोलो ना जी हम ना बोलो काहे कि जो चीज पर्दा में रही नी बड़ा आनंद आई मजा आई लेकिन जब उघार हो जाई तो ओकर सौंदर्य ओकर सुंदरता समाप्त हो जाई प्रमुख साहब एक बैंड के मेहरारू होखे एक बैंड माने एक आंख के माने कानियो चली एक आंख के मेहरारू होखे अब बढ़िया सो कर के साड़ी उड़ी पहना के माथ पे आंचर डाल के घूंघट गिरा के रोड पर चले तो नौजवान के बाद छोड़ दी पुरानियों कहीं है कौना के मेहरारू हियर ये नुआ जीत बहाई आई हो जन्नी आ खूब सुंदर मेहरारू होखे आ ओकरा के लमटे चौराहा पर खड़ा क दे बिना साड़ी का बड़ा के ए फुहर हो जाए फुहर हो खिसिया हम तारे खिसिया वाला बातें ना बोली ना हम तो गोला में खिसियाए वाला बातें ना बोली आ तू खिसिया जात रह गरम हो जात रह तना गरम हो जात रह आतना गरम हो जात रह कि जतना पहले उठे के पाड़ी गरम होले तो ना बोले आतना तू गरम होके बोले विचार करी एक विद्वान ने कहा कि श्रद्धा ज्ञान देती है श्रद्धा ज्ञान देती है नम्रता मान देती है और योग्यता स्थान देती है और ये तीनों मिल जाए तो मनुष्य को हर जगह सम्मान देती है इसलिए भूख लगने पे भोजन करना भूख लगने पे भोजन करना ये प्रकृति है बिना भूख के बार बार भोजन करना ये विकृति है और अपने न खा के किसी भूखे को भोजन कराना ये हमारे देश की संस्कृति है विचार करी अरे बाप जिलाबादी करता रही ये जानते न कि यारा जिला स्टाइल बड़े इनकर छपरा जिला घर जिलाबादी कर दे बनू तो लोग हमारा पक्ष में हो जाए इनका पक्ष में ना अच्छा विचार करी रहा सब हम कहने के छपरा जिला के लवंडा मने में केहू बता देवे कि हमारा मुंह से छपरा जिला के लवंडा के नाच दे कहनी हम ही कहनी कि हई छपरहिया लय लागेला छपरहिया लय लागेला छपरहिया लय हमारा छपरहिया लय के तू छपरहिया लवंडा में ढुका देता तो जिला के तू अपमान खुद करता अपने जिला के अपमान तू खुद करता अपने में हमारा पर लगावता देखो हर चीज खट्टा बारे हर चीज समय से निकला गेला सही बात अब मंदिर में जाई तो पूजा करब नु अच्छा केहू के तिलक बियाह में जाके देखी राम नाम निमन चीज हो राम नाम बढ़िया हो राम नाम लेवे के चाहिए तो केहू के तिलक बियाह में जाके ही कहो कि का देरी बाजी बियाह के काम आगो बढ़ो राम नाम सत है ये कहो तो वही जो जवन मलिकार रही है वो कहे कि ले और लौर एक और नाश्ता भोजन दोनों के व्यवस्था एक हाली करेगा तो ऐसे ध्यान दो मंदिर में जाई ले अजीत भाई तो जब भक्ति रस के बात हुई वो जब भक्ति करुण रस के बात हुई भक्ति रस के बात हुई वो जब मंत्र पढ़ल जाई ई ना कि मंदिर में गई नहीं तो लगनी प्रेम शास्त्र के बात बतियावे अब मेहरारू सुहाग रात में बैठल बिया तो ओहिजा प्रेम रस पढ़े के बाद तो ओहिजा जाके लगनी मंत्र पढ़े अब मेहरारू सुहाग रात में सेठ पे बैठल बिया अब ओहिजा जाके लागो कहे कि तमेव माता च पिता तमेव बंधु च सखा
बाउर हो जाई हाँ। मेहरारू चीज जाई की भातार ना ई चौपट चपाट हो हाँ, ई भातार ना बुझिहार हो। ओइसन मौगी रही न त का कही ओहो अपन फुरहुरा उठा के लागी कहे कि अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं। ध्यान दो जी भाई कहाँ कौन बात कहे के चाहिए कहाँ कौन काम करे के चाहिए ई गौनिहार के प्रेजेंट ऑफ माइंड रखे के चाहिए। हाँ ध्यान दे। अब तू प्रसंग में भी एगो गलत बात कहला कि जब सती जी के मृत्यु हो गई सती जी मर गई तो गंगा जी रोए लगली आ का कहे लगली शंकर जी से कि अब दीदिया के छूट गई साथ है। ध्यान दो ध्यान दे। गंगा जी सती जी से बड़ रली है। गंगा जी सती जी के बड़ बहिन रली है छोट ना रली छोट रहती तब नु दीदिया कहती बड़ बहिन बाड़ी तो बड़ बहिन छोट बहिन के दीदिया ना कहे देखो ई कहिया जन खाली हेकरा फेर में रह दोसर तारा लोग के ज्ञान नहीं है खाली यही के फेरा में रह तारा लोग केने जगह मिले कि हम व्यवस्थापन ऐसे ध्यान विचार करी एगो गीत सुनाई एक बाद प्रसंग कौर लेके चलो सती के प्रसंग होले मुख साहब के आदेश होई तो एगो हम सती के प्रसंग हम हो गए अगर ना हमारा पर छोड़ो तो हम ई सुनाई कि जो श्राद्ध कर्म होला एमे एक व्यक्ति के खुश करके भेजल जाला एक जाति के विचार करी एगो ऐसा समुदाय बा हमनी के जेकरा के डोम भाई कहल जाला डोम लोग आवेला आ जब तक ले खुश करके रवाना भेजो तब तक ले और जग सफल ना तो ई तो तमाम लोग गावता सती मरण जान जाए कि सुलोचना के प्रसंग वाला के सबरी माता के प्रसंग गावेला वो अगर आदेश हुई तो हम गा सकीला लेकिन हम ई सुनाई कि श्राद्ध कर्म किसे कहते हैं किसे श्राद्ध माने क्या होता है व्हाट इज श्राद्ध किसे कहते हैं किसे श्राद्ध एकदम श्राद्ध इस शास्त्र में लिखल बा कौन जौन हमने के गरुड़ पुराण सुनी लगे वो में लिखल बा कि श्राद्ध एकदम श्राद्ध आज के दिन ए परिवार के द्वारा प्रमुख साहब के परिवार के द्वारा जो कुछ भी दान कई जाई जना में श्रद्धा बा चाहे अन्न होके चाहे धन होके चाहे वस्त्र होके अगर श्रद्धा से दान कोई ही वस्तु को ही श्राद्ध कहते हैं ई ना कि माई मुअली बाबूजी मुअले 10 लाख खर्चा कोई नहीं अभी यहाँ हिसाब होता तो कपार धैले बने के अनेरे 10 लाख पानी में चले अच्छा गौ नहीं ना होई तब प्रमुख साहब फिर केहू शिकायत करे का कि काहे ना गवा गौ नहीं गवनी इतना सुंदर व्यवस्था रहल केहू शिकायत करे कि गौ नहीं काहे ना भाई लेकिन आज गौ नहीं होता इतना मौसम खराब भइला में काहे कि प्रमुख जी के श्रद्धा रहे कि हमारा माई के मरणोपरांत श्राद्ध में कुछ भाव भय भंजन होई और कुछ जन मनोरंजन ततनी आई ए धरती पर जे आई बा उ कहियो रही ना जे जन्म लेले बा मरबे करी जन बरत उ बतैबे करी आ जन फरल बा एक दिन झरबे करी यही पे एगो गीत बा खा हो जा कभी का भाव बता बबुआ कभी कहले था जगत में का हो तो जगत में केहू नहीं रही
प्रमुख साहब के माध्यम से बहुत बहुत रुपया के पुरस्कार मिलल। बहुत सुंदर लयदार कलाकार जगना श्रेय प्रेम से हम गौवा का नाम हम भुला तनी कहाँ आई रही गावे खातिर दरोगा सिंह जी की हाँ निकटी कला में हम निकाय रही जगह नहीं गावे खातिर बार बार प्रणाम नमस्कार करनी है हार्दिक अभिनंदन नमस्कार जय जयकार। अब ई कहत रे नु कि तू गायकी के क्वालिटी निखो देखाओ ना तू नाच के क्वालिटी देखाओ। हां नाचल कौन खराब ना ना अजीत भाई अजय ई भी एक कला है आइले है कलाकार के माने का क्या कलाकार का हो कलाकार जैसा पानी होता है वैसा कलाकार होता है। जैसे पानी के कोनो आकार ना होला वैसे ही कलाकार के कोनो आकार ना होला। पानी के लोटा में डालब तो लोटा लेखा हो जाए गिलास में डालब तो गिलास लेखा हो जाए कटोरी में डालब तो कटोरी लेखा हो जाए छिपा में डालब तो छिपा लेखा हो जाए मैदान में छोड़ दे तो नदी के रूप ले ली। वो सही कलाकार हमें कलाकार के जौन भाव आवेला ओ घड़ी ओइसन रूप बनावे के पड़ेला। कलाकार जब करुण रस के गीत गाई तो ओकरा से करुणता झलकी जब श्रृंगार रस के गीत गाई तो श्रृंगारता झलकी और जब वीर रस के गाई तो ओकरा से वीरता झलके ला। नाचल कोनो खराब ना अब तारा नइखे हो तो तू शिकायत करबे में हम कोनो बात नहीं कहब जेकरा ना आवेला उ शिकायत करेला लेकिन जनी ह डांड हिलावल कोनो खराब ना डांड के कर हिलेला मर्द के जन मर्द के डांड ना हिले जन मर्द के डांड ना हिले उ मर्द पापा कहीं है लेकिन उनका घर है दोसर है आई है जाई है आई है जाई है आई है। अजीत भाई ध्यान तेरे हम विशेष बोलल लेके चाहत हमारा बीडीसी महोदय बहुत बहुत रुपए के पुरस्कार दिल बनी हार्दिक अभिनंदन नमस्कार जय जयकार। मुर्गी मार के सिंगल मुर्गी मरी भोजपुरी में मुर्गी के कपार में छुड़की के पलानी में भुड़की के ब्लाउज में खिड़की के रहे दो अभी गर्मी के मौसम चलत बबुआ अब तनी सिंगल मार के हो का के चल गई हमनी के माई बाबू बाबा दादी मुहले तक काम ए महाराज जखिल ब्रह्मांड नायक रहे त्रिलोकाधिपति रहे श्री रामचंद्र जी के बाबू माई के मुँह के पर्व कृष्ण के बाबू माई के मुँह के पर्व तो हमनी के बाबू माई मुहले हमनी के मुँह जाए तो कौन विशेष बात हो गई। राम जी चाहते कृष्ण जी चाहते तो काल उनका माई बाबू का लगे आई ना चूंकि काल उनके अधीन है लेकिन इस नियम को उन्होंने भी नहीं तोड़ा तो कहे के भाव लागल का कभी कहा दरे का मार गई हो कि सिंगल हो अब की चक्रधार मार के आओ साफा घिर नहीं हो जा का हो फाट गई जाए दे ते मुर्गी मत मार न तो ते जब नचत रेनु तोर लहंगा उठता तो हई लड़का आगे बैठल बड़े ही बुझाता कि अपन मुड़ी कुर्सी के नीचे ढुका दी वो देखो तारे कि नहर में पानी आइल बा कि ना नहर में पानी रोज रोज आवेला रे अरे महीना में 4-5 दिन आवेला पटा उठा के चल जाला कहे के भाव लागल बबुआ तो छप प्रजापति हाय हाय हरिश्चंद्र दधीची केहू नाही कइल प्रीडेंट हो केहू नाही कइल प्रीडेंट के चल गई कि रघु आजा दशरथ चली गई रे आई भैया अपना से आके अरे रोमा आई ना वहाँ के नेता हैं वोट पर असर पड़ जाए अरे भाई आई हाँ अरे भाई आई फोटो मत खींचो फोटो ना फोटो मत खींचो फोटो केहू ना खींचे केहू ना फोटो खींची बैन रही मोबाइल पर बैन रही
हाँ वायरल नहीं करेगा आई ये नु प्रेम भाव हो आइले ये प्रेम भाव है उनका के हमनी के तो मिलिए गई हो हाँ कमल हो माला पहनाई पहना दी राजा बाबू जय हो जय हो जय हो भाई कौन छू के गोड़ लगेला रे यही मेरा तोरा के देखनी कि मैं लोग गोड़ छू गोड़ लगला तो होय छू गोड़ जाय दे नवरात्र चढ़े वाले बौकरा पहले कुछ छू के गोड़ लागले आशीर्वाद मिली हाँ डॉक्टर साहब नृत्य कला निवासी बहुत बहुत रुपया का पुरस्कार दिल बनी बार बार प्रणाम नमस्कार से जी का आशीर्वाद के चाहना करतनी का हो।